लमहर अइले बोलाऊ हाथे का खइले। अरे ममहर से कके लमहर अइले बोलाऊ हाथे का खइले। अरे ओढ़नी बिछा के ते का कइले। अरे ओढ़नी बिछा के ते का खइले। अरे ममहर से कके लमहर अइले बोलाऊ हाथे का खइले। अरे ममहर से कके लमहर अइले बोलाऊ हाथे का खइले। ममहर से कके लमहर अइले बोलाऊ हाथे का खइले। पहिले तो रहे एकर छोटे छोटा हो एकर छोटे छोटे हो एकर छोटे छोटे हो। आगे अब तो बुझाता कभी भी सपोर्ट हो। कभी भी सपोर्ट हो कभी भी सपोर्ट हो। पहिले तो रहे एकर छोटे छोटा हो अब तो बुझाता कभी भी सपोर्ट हो। का जाने कहाँ टारगेट कइले। का जाने कहाँ टारगेट कइले। हाय ममहर से कके लमहर अइले बोलाऊ हाथे का खइले। अरे ममहर से कके लमहर अइले बोलाऊ हाथे का खइले। ममहर से कके लमहर अइले बोलाऊ हाथे का खइले। म्यूजिक बाय मुन्ना राज। राइटर अरविंद कहता रे जाई कहता रे जाई जो कहता रे जाई। आगे दिने बदिन एकर बढ़ता साइज। बढ़ता साइज हो बढ़ता साइज। आगे मुन्ना विजय संजीत कहता रे जाई दिने बदिन एकर बढ़ता साइज। धनंजया में कौन स्वाद पइले। धनंजया में कौन स्वाद पइले। हाय ममहर से कके लमहर अइले बोलाऊ हाथे का खइले। अरे ममहर से कके लमहर अइले बोलाऊ हाथे का खइले। अरे ओढ़नी बिछा के ते का कइले। अरे ओढ़नी बिछा के ते का खइले। हाय ममहर से कके लमहर अइले बोलाऊ हाथे का खइले। अरे ममहर से कके लमहर अइले बोलाऊ हाथे का खइले। राज स्टूडियो स्टेशन रोड सुगौली।